नीले खाती चली जाई हठाताल में हो चाचा चाची के माल मारा साल में। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। आज सुबह ही हम खबर बनौले रहनी है कि खेसारी लाल यादव जी के गाना बवाल वीडियो सॉन्ग के शूटिंग हो चुकल बा और एक दो दिन में आप सबके बीच में रिलीज हो जाई। तो फाइनली अभी आप लोग कुछ देर पहले ओकर टीजर देखनी कि कितना शानदार बा। ओकरा अलावा जौन ई गाना बा ओकर रिलीज डेट टाइम के साथे आ चुकल बा। जी हाँ, आप लोगन के बता दी कि जौन ई गाना बा उ गाना आप लोगन के 11 जनवरी सुबह 6:15 पर देखे के मिल जाई S4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर। टीजर तो आप लोग देखे ले बानी और अब फुल वीडियो सॉन्ग आवे वाला बा। बवाल ऐसे कर टाइटल रखल गई बा, लेकिन असली में अगर कहीं तो एक मेन लाइन बा हो जा जादू जी के माल नया साल में। जी हाँ, तो जाके आप लोग सुन सकता नहीं। बिहान पहले अन्नपूर्णा फिल्म पर 11 बजे आ रहल बा गाना, ओके सुनम। और परसों ई गाना के सुनल जाई S4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर। फुल वीडियो सॉन्ग आप लोगन के देखे के मिल जाई। हम मिलम आप लोगन के एगो नया फ्रेश वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।